जय श्री राम। भोजपुरी में पवन सिंह के पावर स्टार कहाला तो कुछ लोग के बुरा लागेला जे उनकर विरोधी बा। अब भाई केहू के बुरा लागे तो एमे पवन सिंह के का दोष बा। पवन सिंह पावर हाउस हमें आज वीडियो में आप लोग के बताई। ओकरा पहले ये बड़का बिहारिया के चैनल सब्सक्राइब करके ये बड़का बिहारी के भी बड़ा बनाई जा कि हम जब बात रखी तो सब लोग तक पहुंचे। हम सही बात करी ना। पवन सिंह के 13 दिन पहले एगो गाना आई रहे 5 के नाचे आई हो। ई गाना जब से आइल बा म्यूजिक सेक्शन में 1 नंबर पर चिपक गइल बा। एह बीच में बड़े बड़े गाना आइल हा, लेकिन कोनो गाना के औकात ना भइल हा कि पवन सिंह के 5 के नाचे यह गाना के 1 नंबर से हिला सके। कुछ गाना पर ऐड भी लगावल गिला, फिर भी पवन सिंह के गाना हिलल है ना। और एक चीज, ई जमीनी लेवल पर गाना बाजता, ई जमीनी लेवल पर गाना बाजता और ये गाना पर कोनो ऐड नहीं लागल। अगर केहू भी प्रूफ होके कि पवन सिंह के गाना पर भी ऐड लगावल गई बा तो जरूर स्क्रीनशॉट हमारा कमेंट बॉक्स में शेयर करब जा। बाकी शेर के दूसरा कहर आज फिर हो गई बा। जी हो, वायरल भोजपुरी पर लहंगा लहक जाई मारब गोली तो लहंगा लहक जाई के टीजर आइल हा और इहो 6-7 घंटा में 5 नंबर पर ट्रेंड करता। आप स्क्रीनशॉट हमरा बगल में देखा तनी। काल ई गाना आई 18 जनवरी के 10 बजे। ई गाना इतना बड़ा लेवल के बा कि यूट्यूब पर आई तो कहर मचा दी। आ जौन पवन सिंह के गाना 1 नंबर पर बा 5 के नाचाई हो, वो गाना के इहे गाना हिलाई। यानी 1 नंबर और 2 नंबर अब दोनों जगह पवन सिंह आवे वाला बाड़े। और पावर ना कहाई एकरा के त का कहाई। पवन सिंह एक बार कहले रहन कि आप लोग सोचले नहीं खींचा कि केकरा केकरा के हम भोजपुरी में नचाई। सपना चौधरी के इंडिया लेवल पर डांस क्वीन कहल जाला। जी हाँ, डांस क्वीन के नाम से जानल जाला। आज सपना चौधरी के पवन सिंह के गाना में आवे के पड़ल। उहो एटीट्यूड वाला गाना, मारब लहंगा मारब गोली तो लहंगा लहक जाई, वैसा एटीट्यूड भरल गाना में आके उनका नाचे के पड़ल। तो काहे ना पावर स्टार कहाई, काहे ना कहाई कि पावर यही जैसे शुरू होला। बाकी गाना के इंतजार कर लिया। इंतजार तो खैर हमरो से नहीं के होत, बहुत बेचैनी पड़ गई बा। मारब गोली तो लहंगा लहक जाई देखे खतीरा। आप लोग के कितना इंतजार बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइब। और एक चीज और, एक बार एक जानी लाइव आइल रही, हम ऐड नहीं लगाते हैं। ई खैर पवन सिंह कहले रहतन तो समझ में आई रही। कुछ लोग हतनी मुनी करेला तो हतना गावेला, लेकिन अपन शेर के ई आदत ना हो। शेर अपन अटैक करेला, चर्चा तो असही हो जाला शेर के अटैक के। और आप लोग देखी ना जा, शेर अटैक करी तो सही चर्चा के विषय बन जाई और हर बार चर्चा के विषय बन जाता पवन सिंह के गाना। अब ये गाना के रोके खतीरा कौन षड्यंत्र हो रहा बा, कौन षड्यंत्र वही हमारा नहीं लागत कि गाना षड्यंत्र में फंसी। पवन सिंह के फैन फॉलोइंग बहुत तगड़ा बा, बहुत बड़ा लेवल पर बा, इंडिया लेवल पर बा। बाकी अपन बड़का बिहारिया के चैनल सब्सक्राइब करके सपोर्ट करी जा, इतना आगे बढ़ाई जा ये बड़का बिहारी के कि जब भी बात रखो तो बड़े बड़े स्टार के कान तक पहुंच जाए। अपन प्यार आशीर्वाद हमरा पर बनैले रही जा। ये वीडियो के अगर फेसबुक पेज पर देखा तनी तो प्यूज पेज के फॉलो कर ले।